बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। वक़ाल अल्लज़ीना ला यरजूना लिक़ाअना लौला उन्ज़िला अलैनल मलाइकतु औ नरा रब्बना लक़द इस्तकबरू फ़ी अनफ़ुसिहिम व अतौ उतुव्वन कबीरा। यौम यरौनल मलाइकता ला बुश्रा यौमइज़िन लिल मुजरिमीन व यक़ूलूना हिज्रन महजूरा। वक़दिमना इला मा अमिलू मिन अमलिन फजअलनाहु हबाअम मनसूरा। अस्हाबुल जन्नति यौमइज़िन खैरुम मुस्तक़र्रन व अहसनु मक़ीला। व यौम तशक़्क़क़ुस समाअु बिल ग़मामि व नुज़्ज़िलल मलाइकतु तनज़ीला। अल मुल्कु यौमइज़िनिल हक़्क़ु लिर्रहमान व कान यौमन अलल काफ़िरीन असीरा। व यौम यअुद्दुज़ ज़ालिमु अला यदैहि यक़ूलु या लैतनी इत्तख़ज़्तु मअर रसूलि सबीला। या वैलता लैतनी लम अत्तख़िज़ फ़ुलानन ख़लीला। लक़द अदल्लनी अनिज़्ज़िक्रि बअद इज़ जाअनी व कान अश्शैतानु लिल इंसानि ख़ज़ूला। व क़ाल अर्रसूल या रब्बि इन्न क़ौमी इत्तख़ज़ू हाज़ल क़ुरआन महजूरा। व कज़ालिक जअलना लिकुल्लि नबिय्यिन अदुव्वन मिनल मुजरिमीन व कफ़ा बिरब्बिका हादियन व नसीरा। वक़ाल अल्लज़ीना कफ़रू लौला नुज़्ज़िला अलैहिल क़ुरआनु जुमलतन वाहिदा कज़ालिका लिनुसब्बित बिही फ़ुआदका व रत्तलनाहु तर्तीला। वला यअतूनका बिमसलिन इल्ला जिअनाका बिल हक़्क़ि व अहसन तफ़सीरा। अल्लज़ीना युहशरूना अला वजूहिहिम इला जहन्नम उलाइका शर्रुम मकानन व अदल्लु सबीला। वलक़द आतैना मूसल किताब वजअलना मअहू अख़ाहू हारून वज़ीरा। फ़क़ुलना इज़हबा इलल क़ौमिल्लज़ीना कज़्ज़बू बिआयातिना फ़दम्मरनाहुम तदमीरा। व क़ौम नूहिन लम्मा कज़्ज़बुर रुसुला अग़रक़नाहुम वजअलनाहुम लिन्नासि आया व आतदना लिज़्ज़ालिमीन अज़ाबन अलीमन। व आद व समूद व अस्हाबर रस्स व क़ुरूनन बैन ज़ालिका कसीरा। व कुल्लन दरबना लहुल अमसाल व कुल्लन तब्बरना ततबीरा। व लक़द अतौ अलल क़र्यति अल्लती उमतिरत मतर अस्सव्वि अफ़लम यकूनू यरौनहा बल कानू ला यरजून नुशूरा। व इज़ा रअौका यत्तख़िज़ूनका इल्ला हुज़वा। अहाज़ल्लज़ी बअसल्लाहु रसूला इन काद लयुदिल्लुना अन आलिहतिना लौला अन सबरना अलैहा। व सौफ़ यअलमूना हीन यरौनल अज़ाब मन अदल्लु सबीला। अरअयत मन इत्तख़ज़ इलाहहु हवाहु अफ़अन्त तकूनु अलैहि वकीला। अम तहसबु अन्न अक्सरहुम यस्मऊन औ यअक़िलून इन हुम इल्ला कल अनामि बल हुम अदल्लु सबीला। अलम तर इला रब्बिका कैफ़ मद्द ज़िल्ल वलौ शाअ लजअलहु साकिनन सुम्म जअलना अश-शम्स अलैहि दलीला सुम्म क़बदनाहु इलैना क़ब्दन यसीरा। व हुवल्लज़ी जअल लकुमुल लैला लिबासन वन-नौम सुबातन व जअलना अन-नहारा नुशूरा। व हुवल्लज़ी अरसल अर्रियाह बुशरन बैन यदै रहमतिही व अंज़लना मिनस समाइ माअन तहूरन लिनुहयिय बिही बलदतन मैतन व नुस्क़ियहु मिम्मा खलक़ना अनआमन व अनासिय्य कसीरा। व लक़द सर्रफ़नाहु बैनहुम लियज़्ज़क्करू फ़अबा अक्सरुन्नासि इल्ला कुफ़ूरा। वलौ शिअना लबअसना फ़ी कुल्लि उम्मतिन नज़ीरा। फ़ला
तुति'ल काफिरीन वजाहिदहुम बिही जिहादन कबीरा वहुवल्लज़ी मरजल बहरैन हाज़ा अज़बुन फुरातुन व हाज़ा मिन्हुल उजाज वजअल बैनहुमा बरज़खन व हिज्रन महजूरा वहुवल्लज़ी खलक़ मिनल माइ बशरन फजअलहु नसबन व सिहरा व कान रब्बुक क़दीरा व यअबुदून मिन दूनिल्लाहि मा ला यनफ़उहुम व ला यदुर्रुहुम व कानल काफ़िरु अला रब्बिही ज़हीरा व मा अर्सलनाका इल्ला मुबश्शिरन व नज़ीरा कुल मा अस्अलुकुम अलैहि मिन अजरिन इल्ला मन शाअ अन यत्तखिज़ इला रब्बिही सबीला व तवक्कल अलल हय्यिल्लज़ी ला यमूतु वसब्बिह बिहम्दिही व कफ़ा बिही बिज़ुनूबि इबादिही खबीरा अल्लज़ी खलक़स समावाति वल अर्द व मा बैनहुमा फ़ी सित्तति अय्यामिन सुम्मा इस्तवा अलल अर्शि अर्रहमान फ़स्अल बिही खबीरा व इज़ा क़ील लहुम उसजुदू लिर्रहमान क़ालू व मर्रहमानु अनस्जुदु लिमा तअमुरुना व ज़ादहुम नुफ़ूरा तबारकल्लज़ी जअल फ़िस्समाइ बुरूजन व जअल फ़ीहा सिराजन व क़मरन मुनीरा व हुवल्लज़ी जअल अल-लैला वन-नहारा खिलफ़तन लिमन अरादा अन यज़्ज़करा औ अरादा शुकूरा व इबादुर रहमानिल्लज़ी यमशूना अलल अर्दि हौनन व इज़ा ख़ातबहुमुल जाहिलून क़ालू सलामा वल्लज़ीन यबीतूना लिरब्बिहिम सुज्जदन व क़ियामा वल्लज़ीन यक़ूलून रब्बना अस्रिफ़ अन्ना अज़ाब जहन्नम इन्न अज़ाबहा कान गरामा इन्नहा साअत मुस्तक़र्रन व मुक़ामा वल्लज़ीन इज़ा अनफ़क़ू लम युस्रिफ़ू व लम यक़्तुरू व कान बैन ज़ालिका क़वामा वल्लज़ीन ला यदऊन मअल्लाहि इलाहन आखर वला तक़्तुलून अन-नफ़्सल्लती हर्रमल्लाहु इल्ला बिल-हक़्क़ि वला यज़नून व मन यफ़अल ज़ालिका यल्क़ा असामा युज़ाअफ़ लहुल अज़ाबु यौमल क़ियामति व यख़्लुद फ़ीहि मुहाना इल्ला मन ताब व आमन व अमिल सालिहन इल्ला मन ताब व आमन व अमिल अमलन सालिहन फ़उलाइका युबद्दिलुल्लाहु सय्यिआतिहिम हसनात व कानल्लाहु गफ़ूरर रहीमा व मन ताब व अमिल सालिहन फ़इन्नहु यतूबु इलल्लाहि मताबा वल्लज़ीन ला यशहदूना अज़्ज़ूर व इज़ा मर्रू बिल-लग़्वी मर्रू किरामा वल्लज़ीन इज़ा ज़ुक्किरू बिआयाति रब्बिहिम लम यख़िरू अलैहा सुम्मन व उम्याना वल्लज़ीन यक़ूलून रब्बना हब लना मिन अज़वाजिना व ज़ुर्रिय्यातिना क़ुर्रत आयुन वजअलना लिलमुत्तक़ीन इमामा उलाइका युजज़ौनल ग़ुरफ़ता बिमा सबरू व युलक़्क़ौना फ़ीहा तहिय्यतन व सलामा ख़ालिदीन फ़ीहा हसुनत मुस्तक़र्रन व मुक़ामा क़ुल मा यअबअु बिकुम रब्बी लौला दुआउकुम फ़क़द कज़्ज़बतुम फ़सौफ़ यकूनु लिज़ामा। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम तासीन मीम तिल्का आयातुल किताबिल मुबीन लअल्लका बाख़िउन नफ़्सका अल्ला यकूनू मुअ्मिनीन इन नशअ नुनज़्ज़िल अलैहिम मिनस समाइ आयतन फ़ज़ल्नाकुम लाक़ादीन वमा यअतीहिम मिन ज़िक्रिन मिनर रहमान मुहदसिन इल्ला कानू अन्हु मुअरिदीन फ़क़द कज़्ज़बू फ़सयअतीहिम अंबाउ मा कानू बिही यस्तहज़िऊन अवलम यरौ इलल अर्दि कम अंबतना फ़ीहा मिन कुल्लि ज़ौजिन करीम इन्न फ़ी ज़ालिका लआयतन वमा कान अक्सरुहुम मुअ्मिनीन व इन्न रब्बका लहुवल अज़ीज़ुर रहीम वइज़ नादा रब्बुका मूसा अन इतिल क़ौमज़ ज़ालिमीन क़ौम फ़िरऔन अला यत्तक़ून क़ाल रब्बि इन्नी अख़ाफ़ु अन युकज़्ज़िबून व यदीक़ु सदरी व ला यंतलिक़ु लिसानी फ़अरसिल इला हारून
ولهم علي ذنب فأخاف أن يقتلون قال كلا فاذهبا بآياتنا إنا معكم مستمعون فأتيا فرعون فقولا إنا رسول رب العالمين أن أرسل معنا بني إسرائيل قال ألم نربك فينا وليدا ولبثت فينا من عمرك سنين فعلتك الذي فعلت وأنت من الكافرين قال فعلتها إذا وأنا من الضالين ففررت منكم لما خفتكم فوهب لي ربي حكما فجعلني من المرسلين وتلك نعمة تمنها علي أن عبدت بني إسرائيل قال فرعون وما رب العالمين قال رب السماوات والأرض وما بينهما إن كنتم موقنين قال لمن حوله ألا تستمعون قال ربكم ورب آبائكم الأولين قال إن رسولكم الذي أرسل إليكم لمجنون قال رب المشرق والمغرب وما بينهما إن كنتم تعقلون قال لئن اتخذت إلها غيري لأجعلنك من المسجونين قال أولو جئتك بشيء مبين قال فأت به إن كنت من الصادقين فألقى عصاه فإذا هي ثعبان مبين ونزع يده فإذا هي بيضاء للناظرين قال للملأ حوله إن هذا لساحر عليم يريد أن يخرجكم من أرضكم بسحره فماذا تأمرون قالوا أرجع وأخاه وابعث في المدائن حاشرين يأتوك بكل سحار عليم فجمع السحرة لميقات يوم معلوم وقيل للناس هل أنتم مجتمعون لعلنا نتبع السحرة إن كانوا هم الغالبين فلما جاء السحرة قالوا لفرعون إن لنا لأجرا إن كنا نحن الغالبين قال نعم وإنكم إذا لمن المقربين قال لهم موسى ألقوا ما أنتم ملقوه فألقوا حبالهم وعصيهم وقالوا بعزة فرعون إنا لنحن الغالبون فألقى موسى عصاه فإذا هي تلقف ما يأفكون فألقي السحرة ساجدين قالوا آمنا برب العالمين رب موسى وهارون قال آمنتم له قبل أن آذن لكم إنه لكبيركم الذي علمكم السحر فلسوف تعلمون لأقطعن أيديكم وأرجلكم من خلاف ولأصلبنكم أجمعين قالوا لا ضير إنا إلى ربنا منقلبون إنا نطمع أن يغفر لنا ربنا خطايانا أن كنا أول المؤمنين وأوحينا إلى موسى أن أسر بعبادي إنكم متبعون فأرسل فرعون في المدائن حاشرين إن هؤلاء لشرذمة قليلون وإنهم لنا لغائزون وإنا لجميع حاذرون فأخرجناهم من جنات وعيون وكنوز ومقام كريم كذلك وأورثناها بني إسرائيل فأتبعوهم مشركين فلما تراءى الجمعان قال أصحاب موسى إنا لمدركون قال كلا إن معي ربي سيهدين فأوحينا إلى موسى أن اضرب بعصاك البحر فانفلق فكان كل فرق كالطود العظيم وأزلفنا ثم الآخرين وأنجينا موسى ومن معه أجمعين ثم أغرقنا الآخرين إن في ذلك لآية وما كان أكثر مؤمنين وإن ربك لهو العزيز الرحيم
واتلو عليهم نبأ إبراهيم إذ قال لأبيه وقومه ما تعبدون قالوا نعبد أصناما فنظل لها آكفين قال هل يسمعونكم إذ تدعون أو ينفعونكم أو يضرون قالوا بل وجدنا آباءنا كذلك يفعلون قال أفرأيتم ما كنتم تعبدون أنتم وآباؤكم الأقدمون فإنهم عدو لي إلا رب العالمين الذي خلقني فهو يهدين والذي هو يطعمني ويسقين وإذا مرضت فهو يشفين والذي يميتني ثم يحيين والذي يطمع أن يغفر لي خطيئتي يوم الدين رب هب لي حكما وألحقني بالصالحين واجعل لي لسان صدق في الآخرين واجعل لي من ورثة جنة النعيم واغفر لأبي إنه كان من الضالين ولا تخزني يوم يبعثون يوم لا ينفع مال ولا بنون إلا من أتى الله بقلب سليم وأزلفت الجنة للمتقين وبرزت الجحيم للغابين وقيل لهم أينما كنتم تعبدون من دون الله هل ينصرونكم أو ينتصرون فكبكبوا فيها هم والغابون وجنود إبليس أجمعون قالوا وهم فيها يختصمون تالله إن كنا لفي ضلال مبين إذ نسبيكم برب العالمين وما أضلنا إلا المجرمون فما لنا من شافعين ولا صديق حميم فلو أن لنا قرة فنكون من المؤمنين إن في ذلك لآية وما كان أكثرهم مؤمنين وإن ربك لهو العزيز الرحيم كذبت قوم نوح المرسلين إذ قال لهم أخوهم نوح ألا تتقون إني لكم رسول أمين فاتقوا الله وأطيعون وما أسألكم عليه من أجر إن أجري إلا على رب العالمين فاتقوا الله وأطيعون قالوا أنؤمن لك واتبعك الأرذلون قال وما علمي بما كانوا يعملون إن حسابهم إلا على ربي لو تشعرون وما أنا بطارد المؤمنين إن أنا إلا نذير مبين قالوا لئن لم تنته يا نوح لتكونن من المرجومين قال رب إن قومي كذبون فافتح بيني وبينهم فتحا ونجني ومن معي من المؤمنين فأنجيناه ومن معه في الفلك المشحون ثم أغرقنا بعد الباقين إن في ذلك لآية وما كان أكثر مؤمنين وإن ربك لهو العزيز الرحيم كذبت عاد المرسلين إذ قال لهم أخوهم هود ألا تتقون إني لكم رسول أمين فاتقوا الله وأطيعون وما أسألكم عليه من أجر إن أجري إلا على رب العالمين أتبنون بكل ريح آية تعبثون وتتخذون مصانع لعلكم تخلدون وإذا بطشتم جبارين فاتقوا الله وأطيعون واتقوا الذي يمدكم بما تعلمون أمدكم بأنعام وبنين وجنات وعيون إني أخاف عليكم عذاب يوم عظيم قالوا سواء علينا أوعظت أم لم نتكن من الواعظين إن هذا إلا خلق الأولين وما نحن بمعذبين فكذبوه فأهلكناهم إن في ذلك لآية وما كان أكثر المؤمنين وإن ربك لهو العزيز الرحيم كذبت ثمود المرسلين إذ قال لهم أخوهم صالح ألا تتقون إني لكم رسول أمين فاتقوا الله وأطيعون وما أسألكم عليه من أجر إن أجري إلا على رب العالمين أتتركون فيما هؤلاء آمنين في جنات وعيون وزروع ونخل تلؤها هدين
وتنحتون من الجبال بيوتا فارهين فاتقوا الله وأطيعون ولا تطيعوا أمر المسرفين الذين يفسدون في الأرض ولا يصلحون قالوا إنما أنت من المسحرين ما أنت إلا بشر مثلنا فأت بآية إن كنت من الصادقين قال هذه ناقة الله شرب ولكم شرب يوم معلوم ولا تمسوها بسوء فيأخذكم عذاب يوم عظيم فأقروا فأصبحوا نادمين فأخذهم العذاب إن في ذلك لآية وما كان أكثر المؤمنين وإن ربك لهو العزيز الرحيم كذبت قوم لوط المرسلين إذ قال لهم أخوهم لوط أتتقون إني لكم رسول أمين فاتقوا الله وأطيعون وما أسألكم عليه من أجر إن أجري إلا على رب العالمين أتأتون الذكران من العالمين وتذرون ما خلق لكم ربكم من أزواجكم بل أنتم قوم عادون قالوا لئن لم تنته يا لوط لتكونن من المخرجين قال إني لعملكم من القالين رب نجني وأهلي مما يعملون فنجيناه آله أجمعين إلا أجودا في الغابرين ثم دمرنا الآخرين وأمطرنا عليهم مطرا فساء مطر المنذرين إن في ذلك لآية وما كان أكثر المؤمنين وإن ربك لهو العزيز الرحيم كذب أصحاب الأيكة المرسلين إذ قال لهم شعيب ألا تتقون إني لكم رسول أمين فاتقوا الله وأطيعون وما أسألكم عليه من أجر إن أجري إلا على رب العالمين أوفوا الكيل ولا تكونوا من المفسدين وزنوا بالقسطاس المستقيم ولا تبخسوا الناس أشياءهم ولا تعثوا في الأرض مفسدين واتقوا الله الذي خلقكم والجبلة الأولين قالوا إنما أنت من المسخرين وما أنت إلا بشر مثلنا وإن نظنك لمن الكاذبين فأسقط علينا كسفا من السماء إن كنت من الصادقين فقال ربي أعلم بما تعملون فكذبوه فأخذهم عذاب يوم الذلة إنه كان عذاب يوم عظيم إن في ذلك لآية وما كان أكثر المؤمنين وإن ربك لهو العزيز الرحيم وإنه لتنزيل رب العالمين نزل به الروح الأمين على قلبك لتكون من المنذرين بلسان عربي مبين وإنه لفي زبر الأولين أولم يكن لهم آية أن يعلمه علماء بني إسرائيل ولو نزلنا ولا بعض الأعجبين فقرأه عليهم ما كانوا به مؤمنين كذلك سلكناه في قلوب المجرمين لا يؤمنون به حتى يروا العذاب الأليم فيأتيهم بغتة وهم لا يشعرون فيقولوا هل نحن منذرون أفبعذابنا يستعجلون أفرأيت إن متعناهم سنين ثم جاءهم ما كانوا يوعدون ما أغنى عنهم ما كانوا يمتعون وما أهلكنا من قرية إلا لها منذرون ذكرى وما كنا ظالمين وما تنزلت به الشياطين وما ينبغي لهم وما يستطيعون إنهم عن السمع لمعزولون فلا تدع مع الله إلها آخر فتكون من المعذبين وأنذر عشيرتك الأقربين واخفض جناحك لمن اتبعك من المؤمنين فإن عصوك فقل إني بريء مما تعملون وتوكل على العزيز الرحيم الذي يراك حين تقوم وتقلبك في الساجدين إنه هو السميع العليم هل أنبئكم على من تنزل الشياطين تنزل على كل أفاك أثيم يلقون السمع وأكثرهم كاذبون
वश्शुअराउ यत्तबिउहुमुल गावून अलम तर अन्नहुम फी कुल्लि वादिन यहीमून व अन्नहुम यक़ूलून मा ला यफ़अलून इल्लल्लज़ीना आमनू व अमिलुस सालिहाति व ज़करुल्लाह कसीरन व अंतसिरू मिन बअदि मा ज़ुलिमू व सयअलमुल लज़ीना ज़लमू अय्य मुनक़लबिन यनक़लिबून। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। तासीन तिलका आयातुल कुरआन व किताबिम मुबीन हुदम व बुश्रा लिल मुमिनीन अल्लज़ीना युक़ीमूनस सलाता व यु'तूनज़ ज़काता व हुम बिल आखिरति हुम युक़िनून इन्नल्लज़ीना ला यु'मिनूना बिल आखिरति ज़य्यना लहुम अअमालहुम फहुम यअमहून उलाइकल्लज़ीना लहुम सूउल अज़ाबि व हुम फिल आखिरति हुमुल अख़सरून व इन्नका लतुलक़्क़ल क़ुरआन मिन लदुन हकीमिन अलीम। इज़ क़ाल मूसा लिआलिही इन्नी आनस्तु नारन सआतीकुम मिन्हा बिख़बरिन औ आतीकुम बिशिहाबिन क़बसिन लअल्लकुम तस्तलून फलम्मा जाअहा नूदिया अन बुरिका मन फिन्नारि व मन हौलहा व सुब्हानल्लाहि रब्बिल आलमीन। या मूसा इन्नहु अनल्लाहुल अज़ीज़ुल हकीम वअल्क़ि असाक फलम्मा रआहा तहतज़्ज़ु कअन्नहा जान वल्ला मुदबिरन वलम युअक़्क़िब या मूसा ला तख़फ़ इन्नी ला यख़ाफ़ु लदय्यल मुरसलून इल्ला मन ज़लम सुम्मा बद्दल हुस्नन बअद सूइन फ़इन्नी गफ़ूरुर रहीम वअदख़िल यदक फ़ी जैबिक तख़रुज बैज़ाअ मिन ग़ैरि सूइन फ़ी तिस्इ आयातिन इला फ़िरऔन व क़ौमिही इन्नहुम कानू क़ौमन फ़ासिक़ीन। फलम्मा जाअतहुम आयातुना मुबसिरतन क़ालू हाज़ा सिह्रुम मुबीन वजहदू बिहा वस्तयक़नतहा अनफ़ुसुहुम ज़ुल्मन व उलुव्वा फ़ंज़ुर कैफ़ कान आक़िबतुल मुफ़सिदीन। वलक़द आतैना दाऊद व सुलैमान इल्मा व क़ाल अल्हम्दुलिल्लाहिल्लज़ी फ़द्दलना अला कसीरिन मिन इबादिहिल मुअमिनीन। ववरस सुलैमान दाऊद व क़ाल या अय्युहन्नास उल्लिमना मंतिक़त तैर व ऊतीना मिन कुल्लि शैइन इन्न हाज़ा लहुवल फ़द्लुल मुबीन। वहुशिर लिसुलैमान व जुनूदुहु मिनल जिन्न वल इंसि वत्तैर फ़हुम यूज़ऊन हत्ता इज़ा अतौ अला वादिन नमल क़ालत नमलतु या अय्युहन्नमलु उद्ख़ुलू मसाकिनकुम ला यस्तिमन्नकुम सुलैमान व जुनूदुहु वहुम ला यशऊरून फ़तबस्सम ज़ाहिकम मिन क़ौलिहा व क़ाल रब्बि औज़िनी अन अश्कुर निअमतकल्लती अन्अमत अलैया वअला वालिदैया व अन आमल सालिहन तर्दा वअदख़िलनी बिरहमतिक फ़ी इबादिक सालिहीन। वतफ़क़्क़द अत्तैर फ़क़ाल मा लिया ला अरल हुदहुद अम कान मिनल गाइबीन लउअज़्ज़िबन्नहु अज़ाबन शदीदन औ लअज़बहन्नहु औ लयअतियन्नी बिसुल्तानिन मुबीन। फमकस गैर बईदिन फ़क़ाल अहत्तु बिमा लम तुहित बिही वजिअतुक मिन सबईन बिनबइन यक़ीन इन्नी वजदतु इम्रअतन तमलिकुहुम व ऊतियत मिन कुल्लि शैइन व लहा अर्शुन अज़ीम वजदतुहा व क़ौमहा यसजुदून लिश्शम्सि मिन दूनिल्लाहि व ज़य्यन लहुमुश शैतानु अमालहुम व सद्दहुम अनिस सबील फ़हुम ला यहतदून अला अल्ला यसजुदू लिल्लाहि अल्लज़ी युख़रिजल ख़बअ फ़िस समावाति वल अर्दि व यअलमु मा तुख़फ़ून व मा तुअलिनून अल्लाहु ला इलाहा इल्ला हुव रब्बुल अर्शिल अज़ीम। क़ाल सनंज़ुरु असदक़्ता अम कुन्त मिनल काज़िबीन इज़हब बिकिताबी हाज़ा फ़अल्क़िह इलैहिम सुम्मा तवल्ला अन्हुम फ़ंज़ुर माज़ा यर्जिऊन। क़ालत या अय्युहल मलअ इन्नी उल्क़िया इलैया किताबुन करीम इन्नहु मिन सुलैमान व इन्नहु बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम अल्ला तअलू अलैया वअतूनी मुस्लिमीन। क़ालत या अय्युहल मलअ अफ़्तूनी फ़ी अमरी मा कुन्तु क़ातिअतन अमरन हत्ता तशहुदून। क़ालू नहनु उलू क़ुव्वतिन व उलू बअसिन शदीदिन वल अम्रु इलैकि फ़ंज़ुरी माज़ा तअमुरीन। क़ाल इन्नल मलूका इज़ा दख़लू क़रयतन अफ़सदूहा वजअलू अइज़्ज़त अहलिहा अज़िल्लतन व कज़ालिक यफ़अलून व इन्नी मुरसिलतुन इलैहिम बिहदिय्यतिन फ़नाज़िरतुन बिमा यरजिउल मुरसलून। फलम्मा जाअ सुलैमान क़ाल अतुमिद्दूननि बिमालिन फ़मा आतानियल्लाहु ख़ैरुम मिम्मा आताकुम बल अंतुम बिहदिय्यतिकुम तफ़रहून।
इरजी इलैहिम फलनअतियन्नहुम बिजुनूदिन ला क़िबल लहुम बिहा वलनुख़रिजन्नहुम मिनहा अज़िल्लतन वहुम साग़िरून क़ाल या अय्युहल मलअ अय्युकुम यअतीनी बिअर्शिहा क़ब्ल अन यातूनी मुस्लिमीन क़ाल इफ़रीतुम मिनल जिन्नि अन आतीक बिही क़ब्ल अन तक़ूम मिन मक़ामिक व इन्नी अलैहि लक़विय्युन अमीन क़ाल लज़ी इंदहु इल्मुम मिनल किताबि अना आतीक बिही क़ब्ल अन यर्तद्दा इलैका तर्फ़ुक फ़लम्मा रआहु मुस्तक़िर्रन इंदहु क़ाल हाज़ा मिन फ़ज़्लि रब्बी लियब्लुवनी अअश्कुरु अम अकफ़ुरु फ़मन शकरा फ़इन्नमा यशकुरु नफ़्सही वमन कफ़र फ़इन्न रब्बी ग़निय्युन करीम क़ाल नक्किरू लहा अर्शहा नंज़ुर अतहतदी अम तकूनु मिनल्लज़ीना ला यहतदून फ़लम्मा जाअत क़ील अहाकज़ा अर्शुक क़ालत कअन्नहु हुवा व ऊतीनल इल्म मिन क़ब्लिहा व कुन्ना मुस्लिमीन वसद्दहा मा कानत तअबुदु मिन दूनिल्लाह इन्नहा कानत मिन क़ौमिन काफ़िरीन क़ील लहा उदख़ुलिस सरअ फ़लम्मा रअतहु हसिबतहु लुज्जतन व कशफ़त अन साक़िहा क़ाल इन्नहु सरहुन मुमर्रदुन मिन क़वारीर क़ालत रब्बि इन्नी ज़लमतु नफ़्सी व अस्लमतु मअ सुलैमान लिल्लाहि रब्बिल आलमीन वलक़द अरसलना इला समूद अख़ाहुम सालिहन अन इब्दुल्लाह फ़इज़ा हुम फ़रीक़ान यख़्तसिमून क़ाल या क़ौम लिम तस्तअजिलून बिस्सय्यिअति क़ब्लल हसनति लौला तस्तग़फ़िरूनल्लाह लअल्लकुम तुरहमून क़ालू तय्यरना बिक व बिमन मअक क़ाल ताइरुकुम इन्दल्लाहि बल अंतुम क़ौमुन तफ़्तनून वकान फिल मदीनति तिस्अतु रहतिन युफ़्सिदून फिल अर्दि वला युस्लिहून क़ालू तक़ासमू बिल्लाहि लनुबय्यितन्नहु व अहलहु सुम्मा लनकूनन्न लिवलिय्यिहि मा शहिदना महलिक आलि व इन्ना लसादिक़ून व मकरू मकरम व मकरना मकरम व ला यशउरून फ़अन्ज़ुर कैफ़ कान आक़िबतु मकरिहिम अन्ना दम्मरनाहुम व क़ौमहुम अजमईन फ़तिल्क बुयूतुहुम ख़ावियतुन बिमा ज़लमू इन्न फ़ी ज़ालिका लआयतन लिक़ौमिन यअलमून वअन्जयना अल्लज़ीना आमनू व कानू यत्तक़ून वलूतन इज़ क़ाल लिक़ौमिही अतअतूनल फ़ाहिशता व अंतुम तुबसिरून अइन्नकुम लतातून रिजाल शहवतम मिन दूनिन निसाइ बल अंतुम क़ौमुन तजहलून फ़मा कान जवाब क़ौमिही इल्ला अन क़ालू अख़रिजू आल लूतिन मिन क़रयतिकुम इन्नहुम उनास यततहरून फ़अन्जयनाहु व अहलहु इल्ला इम्रअतहु क़द्दरनाहा मिनल ग़ाबिरीन व अमतरना अलैहिम मतरन फ़साअ मतरुल मुनज़रीन क़ुल अल्हम्दुलिल्लाहि व सलामुन अला इबादिहिल्लज़ीना इस्तफ़ा अल्लाहु ख़ैरुन अम्मा युश्रिकून।